हे गाइस, ये फटाफटी वीडियो में रात के स्वागतम करा था और जोहार। सो हमने के आज आसाम में जिरकम ठका ठकी चल है तो उकर विषय में मैं छोटा मोटा वीडियो देखा के लिए कोशिश करबो। शुरू से अंत तक ले देखबा और अच्छा लगी तो like comment share करके सब्सक्राइब करे के लिए ना भूलाबा, तार बचे कमेंट भी करे के लिए ना भूलाबा। तो और सब देखते रहा वीडियो के शुरू से अंत तक, ठीक है। सो यहाँ सब कुछ बुझ पाबा जे हमनी के की चलाता है और की नहीं चलाता है, ठीक है। हमनी के कितना सच में देखवा जाते हैं कि झूठ में, सच में देखवा जाते हैं कि झूठ में देखवा जाते हैं, तो उकर विषय में हमनी के बातचीत होता है व हमनी के आंदोलन चला है, तो यही गिला के देखने के लिए कोशिश करबो, ठीक है। तो वीडियो देखते रहा, ठीक है। चला देखवाता है स्किप करके हमनी देखने के लिए कोशिश करबो। साथी दीदी बहन मान सब कोई के आदिवासी हुलगुलान जोहार। मोर संग तथा आसाम स्टेट कमेटी के सम्मानीय संपादक तथा नुआस बारला डांगरिया सेंट्रल कमेटी के जितना ही सदस्य मोर संगे आहन उमान और हमनी के specially Tinsukia district committee के प्रेसिडेंट सेक्रेटरी तथा अल्बर्ट ओड़िया और हमनी के जनरल मिल्स और जितना ही आसपास से आवाल मोर सम्मानीय आई बाबा भाई बहन मान सब कोई के और एक बार ताहे दिल से सब कोई के स्वागत जोहार और जय आदिवासी जनाथो। आदिवासी जिंदाबाद, आदिवासी जिंदाबाद। We want Shadowling, we want Shadowling। हमने की मट्टी के पत्ता देख लागी, हमने की मट्टी के पत्ता देख लागी। धन्यवाद। इस समय पानी भी आय के संभावना है, जे भी नहीं आय जे इतना बकरा हमें काला याली ही है। एक ही बात, असम सरकार के हमें 2014 में कागज कर हुईते उकर संगे एक एग्रीमेंट हो रहा है, एक बातचीत भी रहा है। जोन सरकार first chief minister Sarbananda Sonowal, second chief minister Himanta Biswa Sarma उकर संगे बातचीत हुई एक बोलल रहा है और मन बोल रहा है अगर असम में बीजेपी सरकार आने के बाद हम लोग असम में रहने वाले उरांव मुंडा संताल खड़िया हो फिर भूमि को हम लोग एसटी करा देंगे और जितना ही एससी कैटेगरी में पढ़ते हैं उसको हम लोग एससी करा देंगे। कर लाख तेलाक पाली तो इमन सबसे फकड़दार सरकार लगाई नहीं बोला तो लगा तो नहीं। तो आज সন্মানীয় হেমন্ত বিশ্ব শর্মা ডাঙৰীয়া, সন্মানীয় সর্বানন্দ সোনোয়াল ডাঙৰীয়া, আপুনি কি ভাবে? You are also human being. Think once. You are also human being. So if you don't think for a human being, God is there. ভগৱান বোলা বস্তু এক আহে। আপোনালোকে যদি মানুহৰ কাৰণে কাম কৰিম বুলি আপোনালোকে কচম খায়, আপোনালোকে শপত গ্ৰহণ কৰে, কয় हम लोग जो करेंगे, भारत के संविधान का जरिए से हम लोग कसम खाते हैं, অসমৰ মানুহৰ কাৰণে আমি কাম কৰিব কাৰণে আহিছো বুলি কিন্তু কাহেন, हमनाले काम करलाई करलाई। अरे बाबा, দলং বানাও, का बनाओ, हमार से मतलब ना के, लेकिन हमनी के आदमी जियाই রাখলে তো কোনো একটা কাইর দেওয়া কাইর হয়। আজ নাগা উগ্রপন্থী से मार पाए तो कल बोरो उग्रपंथी से मारुआ पाए। आज तो एखान कलम से मारा था, उतना दिन हमने के बंदूक से मारुआ लाए, एखान कलम से मारा था। उतना दिन ब्रिटिश हमने के खत्म कर लाख और एखान के लोकल ब्रिटिश बाइन कुन हमने के खत्म करे लाई गया। विश्वास करल नहीं, विश्वास करल नहीं। एखान जोनटा बिल आवा थे, 125 बिल, जोन बिल के आज राज्यसभा लोकसभा समान बनाई कुन पा लोकसभा में तो पास कर लाए, एखान राज्यसभा मात्र बाकी है। और ये बिल के यह अक्टूबर के 16 से 22 तारीखेर विद्रुमान पेश कर ओला है। और इस समय में ये बिलটা যদি पास हो जाए, हमारे राष्ट्रपति लागे द्रौपदी मुर्मू डांगरनियानी हमारे लागे उकरे से सुही करवा पाए और बोल भाई, आप लोग का ही तो आदिवासी सिग्नेचर कर दिया है, आप लोग के लिए कुछ नहीं किया, लास्ट में हमने के दाय देवा। अरे बाहिरा सरकार काना सरकार तो कहते मेमोरेंडम दी दी कि যেন এক গাড়ি মান হয়ে যায়, পড়েন নাই পড়েন পাতা নাই, পড়ে জানেন নাই ওটা পাতা নাই, তুমান বুড়বক লাগাই না हमने বুড়বক লাগি, बतावा तो কে বুড়বক লাগে? নিজিমান বুড়বক। আর আমার আদিবাসীকে বলবেন এইবিলাক আনপড় আদিবাসী হয়, এই মদ খোয়া জাতি কিবা কিবি বলকুন हमने বদনাম করেন, কারেন নাই কারেন নাই। আরে মদর দোকান আমি দিছু, এই ডাঙর ডাঙর লাল দোকান কিবা বগা দোকান আমি দিহি, বিয়ার বার সিয়ার বার কাকা বার আমি দিহি। এখন কোন দেশ के आदमी दारू नहीं खाल बताओ तो? आसाम के कौन जात दारू नहीं खाल बताओ तो? का उमन का डेवलप नहीं हो है? कोई नहीं। हमने के सामने के बेलेग जात मान के बहुरी खान साराप खान और उमन के घर गिला बोगा, और हमने के का घर दे बागान के क्वार्टर, माने जा जोनटा ट्रेड यूनियन के क्वार्टर ओटा हमार नाम में ना है। तो उस सरकार के बोले खोजिला हमार जात के दारू खाल बिल्कुल बदनाम करबे और हमने के भारत के संविधान के नहीं देबे और हमार जात दुखिया में रहे ओटा के बदनाम देले होई। सेकर से बीजेपी पार्टी में जितना ही आदिवासी माना चाहे कौन बोलबा पार्टी में रहे একটা बढ़िया बात, हमने के आदिवासी मान सब पॉलिटिकल पार्टी में रहबा और राय कोन लुटबा और राय कोन जात के बात के हुआ बोलबा ओटा हम सब दिन सपोर्ट करबे। कोई नहीं बोला जे जे मान बीजेपी पार्टी में यहाँ रहा और डांगो डांगर पोत के तो खोल करा और डायरेक्ट बोलबा हमके एमएलए टिकट देख लगे नले दिक्कत है बोले परबा कि नहीं। जे जे मान बीजेपी पार्टी में यहाँ डरे ना के बीजेपी पार्टी में रहा और मन का करा था का करबा हमार लगे खूब सिखा और देखा যদি আমার জাত লাই কাম নাই করা তাহলে ডাইরেক্ট বলবা আমার জাতির কারণে আপনালোকে কি করি আছে। খালি এস স্যার কোনে আমি না মানো, বহুত বাছার হলা এস স্যার কাহে 75 বাছার এস স্যারে কাহালি অপসারে কাহালি কাহিন নাই বলা তো। ইথান এখান से আমি শুরু করবই, ইটো কিয় হল, ইটো আমি কিয় পোৱা নাই, ইটো আমি পাম না নাই কক বলে পারবো কি নাই। সেকার से এখান গুয়াহাটি में চালা যাবই লাখ লাখ আদিবাসী। হেমন্ত বিশ্ব শর্মাকে পুছবই এসটি আপনি দিব না নাই দিব, এসটি দিব পারে না নোৱাৰে, এসসি দিব নে নাই, মাটির পাটা দিব নে নাই। আপোনালোকে আমার মাটিহে পাটা খুঁজিছো, কারবা বাপেকর মাটি আমি খুঁজা নাই, হয় না নহয়, হয় না নহয়। আর কাজে খুঁজেল আজ जितना बागान बना है, जितना बागान भाएंगे, जितना बस्ती लगे उटा सब हमार माटी लगे, लगे ना नहीं। एखान जितना सीलिंग सरप्लस माटी है बागान में, जितना बागान के खेती बाती नहीं हुआ थे सब माटी के दखल करा। आज बोला थी हमने के एसटी नहीं थी माटी के पाटा नहीं दिले सब बागान के चुकबई और हम पाटा कर कोन लगबई, होय नहीं बोला, होय नहीं।